छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे छौरी भाई से लड़ली गे तोहर भाई से लड़ली गे छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे कि हमर दे दिहे मोबाइल हमर दे दिहे तू पाइल के छौरी दे दिहे तू पाइल कि हमर दे दिहे मोबाइल हमर दे दिहे तू पाइल के छौरी दे दिहे तू पाइल कि तोहर देख लेलियौ लक्षणवा यही कारणवा लड़ली गे छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे भाई से लड़ली गे भाई से लड़ली गे हमर तोरा देले है दिल जियला हो गेलै मुश्किल गे छौरी हो गेलै मुश्किल कि हमर तोरा देले है दिल जियला हो गेलै मुश्किल गे छौरी हो गेलै मुश्किल त कैसे रहतौ यार के सवाल यह कारणवा कैली गे छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे छौरी तोरे गे कारणवा तोहर भाई से लड़ली गे। माँ कालिका रिकॉर्डिंग स्टूडियो मोहद्दीनगर।